का कक्कू की अम्मा? हाँ। जो आ कई? हाँ। अपना अबार माता ने अच्छी बहू दई। हाँ, राम दई, बहुत नौनी है। सुन लई माता ने। हाँ। वो तो कथा करवाने। करवाने आए, बड़ी मुश्किल से भओ ब्याह। हाँ। हाओ, हाओ। करवाने आए। हाओ। और सुनो, हाँ। कोनो काम नहीं करवाने अपनी बहू से। बिल्कुल नहीं, बहू तो, हाँ, बिल्कुल चिंता नहीं करने बेटा। हाथ खराब हो जे। हाओ, हाओ। हाओ ना, बासन आसन मांजने। कहाँ गओ तू? हैं? कुआ पे। कुआ पे, ले ठीक है, बैठ, बहू हवा कर। अरे हम नहीं कर सकत सात जन्म में। अरे करमा, करमा। कैसे नहीं कर सकत? तुम अब कैसे हुई हो दद्दा, हमें तो समझ में नहीं। अरे उन्हें पसीना ना, बहू हमारी बहुत लाडली है, पकड़। अरे तो बा हमें कहबे जो, खराब हो जे। बा हमें कहबे हवा, तुम हमसे कहवा आयो। हाँ, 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 तुम करो हवा करो। इत्तो लाड़ प्यार ठीक नहीं है दद्दा, हमें बताए। अरे हमारी बहू, भैया, है पता मंगले आऊ कुंडली आती तोरी, बड़ी मुश्किल है मिली मंगले आऊ बहू। और जे हो बा माता की कौन ने ऐसी हमें बहू दे दई। हम हवा नहीं करें, चाहे जो चाहे हो जाए। कैसे ना करो? करो हवा, कर कैसे हो अम्मा, तुम देखो तो। हमारी कोला को तो हमारी पैनी उठाई हो तो ना। बड़ी मुश्किल कर लो पैनी। भओ, ले, कर हवा कर। अरे ए तो लाड़ प्यार ना तुम करो, गाँव भर के देखो हमें कितना चिड़का है। अपनी बहू देखत तो जाओ, गाँव भर में नौनी है। हाँ, गाँव भर में साजी है। नौनी है तो मूड़ पे बैठा लो। आओ, हम तो बैठा ले। हाँ, चल के दद्दा, तुम यहाँ परेशानी होने, तुम देख लियो। कछु नहीं होने। कैसे कछु नहीं होने? हवा कर रहे तुम के नहीं? अरे हम नहीं कर रहे, तुम करो हमारे लाने। अरे हाँ, बहू तुम ना करी, हाँ, हाँ बेटा, हम क्या कहें नहीं? हाँ। दद्दा, तुम शोभा नहीं दे, तुम शोभा नहीं दे, तो का दे दे बताओ, खाना पीना में दे पहले। खाना पीना में। ले, खा हवा खा। हाँ, हाँ, वो खाना पीना दे दे, जो, बिल्कुल नहीं, तुम करो, ले। करो बेटा, करो। काम की के दे। मुझे दद्दा भाई कैसे नसा रहा है, मुझे समझ नहीं। मोरी बहू लाड़ लिया है। ओ का? हाँ। बड़ी मुश्किल में तो ब्याह भओ। आओ। का हवा का? अरे उनको काजल फेल हो सामान है? इतना हवा कर। हैं? ले, लो, कर दो हवा। अरे तो मैं कैसे हवा कर दूं, देखो तो। ऐसे चला पंखा। अपनी घरवाली का हवा का कर दिया। तो का अपनी घरवाली हवा कह दो, सो नाक में चले जाओ का? हैं? तो कहे इके लाने ब्याह करो, तो हम तो इके लाने कहो तो कि भाई हमें हवा मिले, हाँ, और हमें मिले, गोड़े दबा हमारे। अरे, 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 गोड़े हम तो गड़ो ना दबवा दें। हैं? दबवा दें। गड़ो तो नहीं पहन ले। तो मैं कही थी हवा। हम तो आज भी कह दे, ल्यो। लो। करो, ल्यो, करो। करो, करो। ये तो बता देता। हम नहीं कर रहे। देख लो अपना घर संभालो। कैसो लो, ये जो लड़का है? तो लड़का है कैसो? को जाने? हैं? देखा तो जाओ, भाग गओ। साजो समझाओ। हाँ, अब जी का जाने, जी का जाने। हाँ, ये सही क्या? हाँ, बड़ी मुश्किल में जे भाई नौ मारी गया पूजे। हाँ, और बड़ी मुश्किल में बिटिया बहू मिली। ओका। अरे भैया, देख तो कैसो कलयुग आ गओ है। बहू की ऐसी सेवा कर रहा है जे, जैसे बाया के माँ हो गया। सही है क्या नन्ना? हैं? और ये कितना, ये मूड़ धर के रोए। सही है कई। ऐसो नन्ना। अरे ससुर ते तो है पगला। वो समय बता के कैसो रोए है। ससुर को मुंह के बाहर बिगाड़। कर ले, सही कर ले भैया, डबल एम है, ठीक है। सही ले, कछु नहीं बेरू। मैं सोचा तो ऐसो रोने। ए, ऐसो नहीं रोने। तुमन तो पगलवा ही देन लगत। और ऐसी यो जोन बताए ना, ऐसी बहू समझे जैसे सोने की ना हो, घर से बाहर नहीं कर। जैसे बाया के नहीं के भाव हाँ, बाया के भाव। और सांसी पूछी रहा था इनको, बाया ही के भाव इनको। आई देखो समझ में आए अबे। गोड़ लगाने पूछा तो कोई ने। है कछु है नहीं है, कहाँ से पूछे ली? हैं? यही तो बात भी थी। अरे बाद में बिदे नहीं दिक्कत। बिदे ही है बा तो। बा तो बिदे ही रही। इतना ही हम हैं, इतनी तुम हो। देखना तो है अपन। हाँ, इनकी समझ। ना कक्का काकी ये बनाउत रहत रोटी सब्जी। आई मोय पता में, अब देखियो कक्का चलो नहीं ना कहीं है। हाँ। हैं, अब काकी पानी भर दे। अब बहू को तो मैंने वाले तावा नहीं देखे कि कैसी है। अरे मैं तो लड़का हलो नहीं देखो जिन्ना से ब्याह भा ऊका जातो। वो घर में मैं रहत कोक भवन में रहतूं, भीतर रहतूं मैं। बिल्कुल भीतर होती, बिल्कुल। मैं निकलता ही नहीं है बाहर। काय? का हो रहा है ते? अरे पहुंच गया यार, चलो। चलो, भैया, भैया, डबले में। हाँ। अबे ते चलो जा और डिन्नू में आइए। चल ले अपन हो गए कक्कू के घर। हाँ, हाँ। या कक्का लो। हाँ, ठीक है? हाँ। आओ तो जा, जा, जा। काय? गांव भर की पंचायत लगा के बैठे रहत हो। अरे मैं पंचायत नहीं कर रहा हूँ। हाँ। बढ़िया अपने वो है या कक्का। हाँ। उनको एक लड़का ऊ कक्कू। हाँ। बाया के भाऊ को ब्याह। हाँ, हाँ। तो देखो तो बहू कितने सुख दें, हैं? अच्छा। ऊ कक्का दिन भर नकाइयाँ ढोरा। हाँ। और देखो तो बक्का के भर रही पानी। अच्छा। बाप, इतनी सेवा कर रहे। हाँ। कि हम क्या बताएं? सो आगे पता हो रहे दे, उनको का होने, पतो चले आगे चल के जो बहू का बिठा रहे मूड़ पे। अब मैं तो इसे बैठो तो उन्होंने लो डबले में हन लो। हाँ। मैंने कहा गाँव की देखा सुबह, ऐसे तो गाँव पर प्रभाव पाए कि नहीं पाए गाँव? हाँ, बिल्कुल सही कह रहे हैं। जे सब भी कहीं वैसे तो हुई है। हाँ। हैं? तो मैं पंचायत अंचायत में कछु नहीं लगाऊँ। हाँ। ये क्या चाल, हाथ में हल्की फुल्की हो। अच्छा। जाओ तुम, कहाँ है गा बाएं कर जाओ। हाँ, तो मेरी एक ब्याह थी हम तो। तुम ना जाओ के घर कब हूँ। हाँ, हम ना जाए भी, ठीक है? अपनो एक लड़का वो कहीं सीख आओ तुम। हाँ, सही कह रहे तुम, हाँ। जाओ तो जाओ। ठीक है, तो हम जा रहे हैं अंदर। आओ, जाओ। हाँ। आओ। अब जल्दी जल्दी चालो। हमसे नहीं बनत चाला। तो कीसे बनत? हमसे हमने कबो करो ही नहीं है, हम तो अब करने आए। हमसे नहीं बनत ना, मैं बाई दद्दा ने कबो करवाओ, नहीं से कि बाई दद्दा करवाओ तो। तो अब करो, हम करवा रहे, ठीक है? हम पे बनत है नहीं है। अच्छा, कल के दिन आप बाई दद्दा क्यों चले गए तो फिर को बनाए? हम बना बना खुआएं तुम्हें? सिखा दइयो सो तुम। अच्छा, हम सिखाएं तुम्हें? और का? और का? सीखो ना अपने मन, चलो, चलो। उलाती, उलाती। अब चलो तो है। आओ तो। दो ही हाथ है ना? दो ही हाथ है। हम तो दद्दा बाई हमें बताने के जो हमसे ऐसे ऐसे करते हो। कैसे कैसे करते? हम ना कहें फिर को कहे? नहीं बनाता। तो करने हैं वो तो। काम तो करने ही है। अरे कक्कू, जो का कराऊ के बहू से, हैं? अरे तो जो उनको काम है, जो उनको करना चाहिए, वही करवा रहा है। बहू रांधे रांधे हाथ खराब हो गए, देख अरे तो देख। हो जान दो। जाओ को पूरा मुंह भिड़ा गओ, जो का कर रहे होते? अरे तैं तो बिल्कुल चल भाग जा, चल भाग। जाओ। अरे ऐसे कैसे भाग जा भाई, जा सकत? हम तुम्हें बहुत मारी। बहू से की न कही थी कि बहू देखो तो ऊपर कछु बनाता है। दद्दा तुम्हें शर्म नहीं लगत बिल्कुल अपने मन से। और इनके दद्दा तो देखो, हाँ। बेजा सोचत कि हमारी बहू आ तो उनके हाथ की रोटी खावी और तुम जो कर रहे, खुद बना बना खुआया बहू को, आराम करवाया। अरे बेटा, जैसे ही हमारी मुनिया, वैसे ही हमारी बहू। हमें अपनी बहू से कछु नहीं कराओ। चलो, हम और जियाई थे, चलो, बिल्कुल आड़ी सीख नहीं जानन दे। अबे ने बा कहे तो कबे सीखे? बा तो सीख ले। सीख ले है। जीवाना जो बहुत बड़ा, तुम कैसे सीख गए तो सारो काम? तुम तो अपने हमने करो है जब, करो है जब सीखे। करो है। जब तुम करवाई नहीं तो कहाँ से सीख ले बा? जा बहू के हाथ धोवा। अरे हाथ मारी तुमने, आज तो रोटी खाना होई के हाथ की हाँ, बिल्कुल नहीं हमें मना दे। दो पैर अरे हाँ। जा। और कूलर चला दे, यू घर में पा दो। हाँ, हाँ, पा रहे नहीं, मैं तो पाँव लो दबा दे अपनी बहू की। चलते चल। चल बेटा, चल, हाथ धोवा दे। बैठे थे, बैठ, बैठ जल्दी। तुम जो का हुआ है? हाँ, तो ये चल ले आटो ते गून, बाई बना है। बैठ जल्दी, बैठ, चल, नहीं तो हमने फिर कि तो न कटो हुई है दद्दा। हम फिर अरे हम नहीं बना रहे, जो नहीं हमें जमाता है। जो नहीं हमें, चल, जल्दी कर, ले आइयो तो पानी ले आइयो। ले आइयो तो। भाई, हम रोटी बना बना खुआएं। लो पकड़ो, चलो, मारो चून लो। आओ जो कहो, हम नहीं कहे, हम पे नहीं बना, हम जो कहा हम कहो। ई में ना हुई है कि बाप आटो गूंद रहो, ई में ना हुई है, हैं? अरे तो जाई तो हम कहे कि तुम ना करो, ना अम्मा कहबे, ना हम कहबे, बहू कहे, वो खुआए बन गए तो थोड़ी। बेटा जो बतावे पर नई नुहारी बहू गा, और बड़ी मुश्किल ने भगवान ने हमारी कौन घुरी या जात? कहीं में घुरे जे का? हाँ, हाँ, बेटा, अबे कहा सीख ले है आगे जाके, आगे जाके सीख ले। गूनो लो, गूनो। हम आप यार बेटा, गूनो तुम लो, गूनो जल्दी। हम नहीं तो फिर मार दे भी तुम्हें हम। देखो दद्दा जो अच्छो नहीं कहा तुम। तो चलो अच्छे से गूनो दो ही हाथन से। अच्छो नहीं कहा तुमने सीखो, बहुआ सिखा रहे। गुनो दो ही हाथन से। जो ठीक नहीं करा जाता, तुम पछताओ बाद में, देख लियो। हमें नहीं पछताना, बिल्कुल नहीं। ऐसे बहू न देने, चढ़ा लो तुम, मूड़ पर चढ़ा लो, हमें भी कुछ नहीं कह पाउने फिर। हाँ। फिर तुम कहियो। हाँ। जो नहीं देखत के अपने बाप मताई हैं छोड़ के आई, बुरा ना लगा फिर ये ते, हैं? अरे तो फिर आगे चल के तुम ऐसे ही कहते हो तो फिर हम पे भी नहीं। हमें ऐसे ही करने, तुम्हें का करने? हमारी धन गृहस्थी, हमें तो अपनी बहू का राज कराउने। जिंदगी तो हमारी हुई खराब हो रही। तुम्हारी काय में हो रही खराब? काय में हो रही खराब? मार अच्छे से। जिंदगी भर हमें ऐसे ही मारा थे, नहीं? हाँ, मारो। हम वो मताई से कह दे, तुम्हारी सुबह रोटी बना दे है। हाँ, बना बस जो ये करो धरो होने तुम। जो ये होने, भाई जिंदगी बारे बाप मताई है, बहुत अच्छो सिखाया तुम। का गोगरा, हैं? ने कछु। हैं? लो खा लो। का रे जो तने, हैं? जो का सतुआ सो खो दो। ले खा लो जो अब। अच्छा। दुकान के काम हमसे कावा सो ऐसो तो हुई ही। अच्छा, वो बहू है कैसे जुटो तो? तो पे तो खुद नहीं बना। तो तुमने हमें सीखने जो काम, वही को कह, को सब के बता दे कहते हैं, कहे। अब जैसे बहू हमारी कोनो देना ताप बुखार चढ़े, ऐसो तुम ना बना हो। हैं? ताप बुखार चढ़िया सो उतना की बात अलग है। हाँ। हैं, उतना के लाने सीख लो सो। अरे तो बाबा की इतना का तो सीख बे, उतना की तुम्हें पहले पाया गई। ऐसो मार लो तुमने। आओ। अरे जो सतुआ सो घोर दो। ले घोएगा, लो, पिया दो अपनी लाडली का, लो, ले जाओ। अच्छा। अच्छा का? ले जाओ, ले जाओ। हमारे बस की नहीं है। तू तो सिखावे जो तो तुम पे कछु नहीं होता। अरे तो ऊको काम है, तो सिखाओ, ते देखो ऐसी नहीं खाएगा। हमें तुम्हारा नहीं देखो यार। तो तुम बहू की सेवा कर रहे हो। हमें जो काव के बन नहीं जाओ, बहू सो हम कई के सामने कूटिए ना तुम। आओ। आओ, आओ। पुरानी भई जात बा, पुरानी भई जात, हाँ, हाँ, आओ, ऐसी तुम्हें मुंह पर चढ़ाया ने। तो देख, मैं तो ही मत आई लो जाता बे। तुम्हें इन्ना कछु की टाइम तो लगे नहीं आई। देखत तो जाओ हम दो जने का बाहर चले गए काम करवे, ऊ लड़का ने तो बहू से काम करवाऊं लगो, शर्म ही नहीं आई अपने में। लो, लो, जो मार दो, तो बना दो, फुल्कियाँ बना दो। जो आया आटा मार दो। आओ, जो मार दो, देख लो तने। देखो तो। ऐसो मार दो उन्हें जैसे सतुआ हो। तो मैं ही मार देते। अच्छा, मैं मार तो है। आओ। आओ। तो ताई कौन पहले करो नो ही है। अरे तो पहले करो, अब लड़का हाथ तो हो, आओ अपना लड़का मारो, तो मारो, अब जिंदगी भर मारत रहो। अब जब लड़का से नहीं बना, तो सो तुम्हें मार लेने, तो देखत तो जाओ, जो कर दो पूरो आटा हलुआ। पकड़ती मैंने ऐसो कर लो। हाँ। नमक अमक डाल के उन तना शक्कर सी सो ना हो, सो एक एक गिलास ऐसे ही पी लो, पकड़। हाँ। बहू ना बताई। अपनी बहू सो ये सो पिवा दे। अरे वो नहीं बताओ ने। हाँ। अपन पी लो, उन्हें तनक सी मार के तुम बना के खवा दो। और तना उला कहाँ समझा दा, यू ज्यादा तब यार तुम वो ऊपर। अच्छा। आओ, तना तुम कह तो दइयो, नहीं तो फिर मैं कह देना दो चार पेन आते हैं, जो तो समझाने आए हैं कि बहू से कछु काम ना करवाए। हाँ, बताओ तो, अब जैसे वो अपनी माँ की मैं कछु कह दे इससे का, हाँ। हलवाई लगा दे। हाँ, सही, सही कही। तो फिर दांत ही बेदे, अब लोग आ जाए। बिल्कुल आ जाए। अब जियो कौन जाना था है वो अपनी बहू पहुँचाने नहीं है। हाँ, हाँ। अब जाने तो एक आध दिना सुबह, एक आध दिना हाथ ना देर के लाने हुआ लिया है, उधर का बस लेवा लिया। बंदेज चल रहा, बंदेज होता ही अबार माता। हाँ, हाँ, बिल्कुल नहीं जान देने। 6 महीना कहूँ नहीं जान देने। हाँ। तो अब का करने? तो मैं गिलास में दे दे, सब हंसू पी लो माए से। हाँ, तन तन अपनों में पी रहे, जो बचे सो भैंसियाँ ना बांट। हाँ, हाँ। ठीक है, तो हम जाइत हैं। हाँ, ठीक है, जाओ। आओ। जे तो बैठे कक्का काकी देखो। आ गए? हाओ। ले, उनको हिसाब कर आए और। हाओ, बड़े साहू को। हाओ। आओ। कक्का राम राम। राम राम काकी। राम राम, राम। बैठो, बैठो, बैठो। राम राम, राम राम। अरे, कैसे आए नन्ना? अरे, भगत आ कक्का, पर बस समझ ले, जा कछु समझ ले। पानी तो नहीं पीने? हाँ, हाँ, पानी। तुम्हें पीने? हाँ, हाँ। जा कही कक्का। हाँ भैया। मैं सो भगत आओ। हाँ। अब चा पाए बस के लिए चा कछु। अरे ऐसो का होगो? मों से देखो नहीं जा जो ऐसो। अच्छा, अच्छा, कछु होगो का बताओ तो हम, का होगो? अब तुम देखियो, तुम हो, काकी हैं। हाँ। गाँव के तुम बड़े बूढ़े आदमी। ऐसो आई में का है? तुम ऐसी गलती कर रहे। गलती कर रहे? आओ। कहा, कौन का, हम होए गलती? आओ। कर रहे गलती? कर रहे, आओ। हैं? का गलती? का गलती? कैसी गलती? अब देखियो बाप, जो तुम्हारी बहू आई, हाँ। हैं? तुम उके पानी भर भर दे, नकाइयाँ धर रहे, रोटी बना, उके घर पाए हो तुम। अच्छा, हमारी बहू पे। क्या बात है। हाँ भैया, जो बताओ, हम बहू हैं तो अपनी घरे पे हैं। हाँ। और जो तुम लोटा लेके बाहर निकालो, तो साजो है? हाँ, ऊ साजो है, ऊ साजो है। अरे अब देखिए, काल कितना अपन है करने लड़का को ब्याह। हाँ, अपनो भी तो सियाना हो रहा लड़का। लैट्रिन बाथरूम बनवाई घरे। तो गलत प्रभाव पड़े ई पे। अच्छा, ई पे नहीं पड़े लोटा लेके बाहर। हाँ, हाँ, ऊ पे नहीं पड़ा, देखत तो जाओ जी चमत्कार। अरे तो गाँव में कित्तो में ना सब कछु चलत। देखो नन्ना, हमारी बहू का, हमें तो वो बिटिया दाखिल राखे, हमें नहीं कराओ ना काम ज्यादा। देखो वो कक्का तुम्हें बता, में गलत प्रभाव पड़ा, कहीं लेके देखा। हाँ। जिठानी को घर में देख पड़ोसन को ऐसो कछु कर लगत कहाँ। अच्छा। हैं? असो ऐसो है, हम अपनी बहू है ना काढ़बी। हम और ना हम और देखो। अपने अपने घर को देखो। बस। अरे काल कितना तमैया हो गया, का की है यानी तुम हाँ, जब सर पे चढ़ जाए। हमें नहीं होने भाई है। कछु नहीं होने, कछु परेशानी नहीं होने। हमारी बहू। रांदो ने बुरा नहीं लग रहा, सो का करने अपन। ई के लाने आए? मुंह ढाक ले कक्का, बैठ के कैसी है? एक आओ ना ढाक। बहू राजा तुमसे हम जोई कही कि तुम्हारी भी बहू आए। आओ, आओ कक्का, आने हैं, सो सियान हो रहा लड़का। आओ, सो बस जैसे ही बहू, वैसे ही बिटिया। बस। आओ, जैसे ही हमने अपनी बिटिया मुनिया से नहीं काम करवाओ, वैसे ही हमें अपनी बहू से नहीं करवाने। बाहर ना देखी हुई है हमारी बहू। ऐसे तो हम के बक्का नहीं करत बाएं। काहे करे? सब व्यवस्था भीतर ये खावे की, और जैसा मैदान की सब व्यवस्था करें हम भीतर। अरे तो काम वाम काय नहीं का दूसरे हम जाते, तुम्हारी तुम काहे लगे? देखो भैया, हमारे तो जब लो हमरो ना जीने हैं, तो हमारी बहू परे परे खाने। कहा कितना का तुम रोत ना फिरो काकी, और तुम्हें हमारी बात उतना खवाया कि वो भैया सही कहेगा तू। बिल्कुल ना रोबी। तो तुम्हें रांदू, अब चलो। बहू राजा ऐसो करो, तुम पानी आनी पीने हो तो पी लो, पी लो। और नहीं तो निकालो। का पी लो कक्का? अब का पी लो, हम तो जो, चलो। जाओ। अबे कहाँ गई बहू? कहाँ हुई क्यों? हाओ, परी है कूलर में। अबे तो कर लेत काम। हाओ, हाओ। अब तुम भगत गए थे गाँव में अबे। हाओ, हम तना बड़े साहू को हिसाब है, तो सुबह करवाया। अरे तुम्हें को यहाँ करने काका। हाओ। तू हमारे घर को, हम होना चाहिए जो कछु करी। हाओ। अरे तो अब काकी तुम्हें कहवे को तो बुरा लगता ही है। बिल्कुल लगे हमें तो, हम सीधी बात, जी बातें सुनवो नहीं चाहता। बस, हमारी बहू के बारे में तुम कछु नहीं कह सकते। हमारी बहू हीरा है। हाओ, जब तुम्हारी आ जाए, तो तुम्हें बाहर काढ़ियो। अबे तो हाथ पहुँच रहा 100 किलो काकी, तुम्हें चश्मा नहीं लगो, फिर जब आँखें से नहीं ऐसे बेचे हैं। मासी मार। तो फिर अबे काय के लाने करे, बुढ़ापे में हमारी बहू सेवा करे। सेवा का है? कर ले, कर ले सेवा। आज हम कई कर, तो पानी आनी पीने हैं, नहीं तो निकालती। हाँ। नहीं यार, काका, मैं तो अपने के नाते हैं। आओ, आओ, जाओ। अपने घरे जाओ। चलो। जाओ। आओ, आओ। पानी आनी पीने हो तो पी लो। हाँ। हाँ, हाँ। आओ तो जाओ। मैं तो होशियार का तुम्हारा प्यार देखें। हाँ, जाओ, ठीक है, जाओ बेटा, जाओ। आओ। ठीक है तो कक्का। हाँ, ठीक तो है। और जो आ कही नन्ना, बस तुम्हारी मंझले की जोन बहू है, वो दो ही टाइम लोटा लेके निकला, तो जो साजो लगा। जा तो सासी का कक्का, सही बात है, ताजिया। समझाओ तो ना बहू राजा। सुन लई? आओ। अरे तो अब घर में बनवा लाई। बात तो बनवा। आओ, आओ। काकी, हाँ। बात हमें बनवाओ नहीं है, हाँ। लेटरिन घर में। हाँ। लेकिन हम तो जा कहते हैं कि मतलब तुम बहू हो, पाए ना तो काम नहीं करो, जा हमने तो अरे तो हमारी बहू है, हमें जो करने, ऊ में तुम्हें का करने? अरे तो समाज में बुरा लगा, देखे को का करने? सो ना देखो, आंखें मीच लो। सो रान दो, लगन दो गाँव में बुरा, सो तुम्हें का पड़ी है? तुम आंखें मीच लो, तुम ना देखो। तो घाय को कक्का से मैं तो पूछ। हाँ, तो क्या नहीं? अब उन्हें साजी लगी, उन्हें तो करे जैसे प्यार ही अपनी बहू। चलो तो। हाँ, चलो ना, चलो, राम राम काकी। राम राम, राम राम। हाँ, रोन दो, सो चलो। देखत तो जाओ, आगी लगावे यार। जब बहू समझदार है, चाल। हाँ, बात तो समझदार देखानी। जो नन्ना तो मुला उसे ही मुँह सा सो है, आगी लगावे यार। हैं? देखो तो, हाँ। हम अपनी बहू सब हाँ खटा कर रही। हाँ, साजी है मोहल्ला भर में से। हैं, ज्ञानी का बात तो वही है। हाँ। हम तो सब जाने। हाँ, एक से पढ़ी लिखी है। हैं? अब सो रही? हाँ, सो थे। हाँ, और जो कहाँ भाग गो? को जाने तो ये तो हतो अबे। अरे कक्कू, ओ कक्कू। ओए। बेटा, इते तो आओ। आओ दादा। कहाँ गए थे? हैं? कहाँ गए थे? अरे, बाएं हाथ। अच्छा, बाएं हाथ उठा लूंगा ना, बैठो हुई है। उठा लूंगा ना मैं, कहाँ? और जो आओ तो नन्ना जो कछु मिलो का गेल में? ये कहाँ आया? अरे, बे पूरे गाँव भर में हल्ला मचा है। कैसो? कैसो जो है कि तुम्हारे काम नहीं करे, तुम्हारे बाई और दद्दा दो जने रोटी खुआए। अरे जरत है पूरो मोहल्ला और गाँव में। बेटा, जरत है, ऐसी नौनी बहू कौन को के आई है, जैसी हमारी। पढ़ी लिखी। हाँ। बहुत निराली है। हाँ। पढ़ी लिखी होती तो ज्ञान न होतो, मगर हमें खुआना चाहिए। सब है उनका ज्ञान, ठीक है? सब है ज्ञान। तुम करो कछु। आओ। बाल बच्चे, हाँ। तनक अच्छो अच्छो सिखा लोगे कि ऐसो बनाउने, ऐसो खाने, ऐसो इनकी सेवा करने। हम अच्छो ही सिखाई बेटा, जब लो हम दो ही जने बने, जब लो हमारी बहू का कहवे की जरूरत नहीं। सही कही। जरूरत नहीं है। हाँ, हाँ। और फिर बाद में? बाद में ऐसो आ के अब सीख ले हैं, रात रात सब सीख ले। वो बाल बच्ची है अभी। दद्दा, तुम्हें समय सिखाए, तुम्हें वो कोई बात कौन समझ में आ रही? कछु। जो लड़का तो भरे में है, चल। भरे में है। अरे कह के भरे में चल रहा, तुम्हें, तुम भाई, तुम कोई कहेगा हुई है, कोई कहेगा हुई है। चल उठ, उठ। पूरी मजाक उड़ाओ पूरे इलाका गाँव में। चल जा। वो बात की तुम्हें टेंशन रोटी खा लई। रोटी खा लई। जाओ, पैस तो दो ये रोटी। जाओ, खाओ रोटी। रोटी खाओ। ते अभी बिल्कुल नहीं खाई, गाँव मोहल्ला बाहर खाई। वो नहीं खाई, चलो। अरे गाँव मोहल्ला खाई नहीं, तनक जो हो जात के। अब देखो जी, हम लगे फोन पे चेक आ रहा केवल हमें तो। हंसो उठाइयो ना। उठाइयो ना। बताओ मैं ससुरा तो तुम्हें कह रहा, रहने दो। आओ। सान होता है कि दो मुड्डा हो। अरे तुम अपनो तो खाओ। यही फोन ही में वो देओ मैं। हाँ। हाँ। जो भरे में आए हो कछु नो। चलो, चलो, रोटी वोटी तो ले आओ, हाँ, चलो। चलो। ले आओ तो रोटी भाई। हाँ। बिल्कुल, इनने बिल्कुल दिमाग ही कह दो बिल्कुल खराब। ज्यादा पिरा रहा होगा? पिरात है, पूरा शरीर टूट रहा हो। अच्छा। हाथ पाँव पिरात, मुँह पिरात। और रोटी वोटी नहीं बनी का? हाँ, कछु नहीं बनी। अरे, देखो तो ना, पानी के अंदर देखो तो हाथ धोए लो, पानी नहीं है। सो ना होए सो तुम बना लो, नहीं तो बहू से कह दो बना ले। अब बहू हाँ कहाँ का, ये बहू लायक से कह दे के वो ही बना ले के, फिर मैं बनाहूँ नहीं तो। हाँ। भाई तुम्हारा जी खराब हो तो मोर पहले खराब हो जा। हमें तो हिम्मत नहीं है बिल्कुल। देखो तो जो बुखार बिल्कुल ऊपर से जा रहा भाई, का करो का ना करो। भाई दांती है भाई, तुम्हें कछु ना हो भाई, मोर जी बिल्कुल ऐसो लवा खाएंगे, धोखा पोखा होने लगा मोर। तुम चिंता ना करो, धीरे धीरे ठीक हो जाए। काल की बासी रोटी धरी का कछु? वे नहीं बची हैं, अभी तो गई यहाँ डाल दी तो। चलो तो मैं देखत हूँ भाई। काहे तुम्हें अपने मन सही लगत? बा मताई बीमार रही है। ना पानी भरो, ना रोटी बनाई, को भूखा नहीं मार लो का? हमसे नहीं बना रोटी वोटी बनाओ, तो रात तक हमसे कोऊ ने करवाओ है नहीं, हमें क्या पता कहाँ कू गा है, कहाँ से कहाँ होने, और हमसे नहीं बना रोटी वोटी बनाओ। अरे तो तनक दो चार गुंडे पानी भरने हो, हाथ मट जावे, पानी नहीं है। हमें पता ही नहीं है कहाँ कू गा, हम कहाँ से भर ले आएंगे? कहाँ से भर ले आइए? तो इसको करते का सीख लो। का सीख लो? तुम्हें अम्मी ने तो करवाओ नहीं है। करवाओ, अपने मन से करने है उसको कछु। मम्मी हन के बेसो के दे, तो इको मतलब जो थोड़ी उसको तुम कछु ना करो। जब हमें कोऊ करने ही नहीं था, तो हम कहाँ से सीख लेते? अपने घर से सीख के आओ, बा मताई नहीं सिखाई रोटी बनाओ। हमारी मताई ने नहीं सिखाओ, ना करवाओ कब। हाँ, ऊंचे नीचे काम तो जैसे तुमने को सीखे रही है। हमारे बा मताई नहीं करवाओ। जब नहीं करवाओ, सो नहीं बना। तो कराओ अबे। हमें नहीं है पता कहाँ, भर ले आओ तो। का भर ले आओ? रोटी तो बना लो, भर ले आओ। हमें हमसे नहीं बनत, कैसी बनानी है? जैसी बनाओ ना, जैसी बने वैसी बनाओ, मुँह करना मार लो। हमसे नहीं चाय चढ़ा लो, दाल बना लो, कछु तो कर लो। कहाँ रखे सो? कहाँ रखे? देखो घर में, कहाँ रहती घर में? हमें नहीं है पता कहाँ रखे। 24 घंटा घर में पड़ी, तुम्हें जो ही पता नहीं है कि चाय कहाँ है, धना कहाँ है। पता ही होते तो बना ना लेते। पता ही होते तो बना ना लेते। ऐसे जबान खोई तो ऐसे कर रही, इतना मुँह चल रहा होगा, मैं क्या बताऊं। भूख नहीं लगी तुम्हें? नहीं लगी भूख बिल्कुल? हमें नहीं लगी भूख। हैं, का चल रहा हो? का चल रहा? कछु नहीं चल रहा। हाँ, हंस लो तुम। अरे का रे कक्कू? वो टेरो दद्दा। हम कुछ नहीं जानत, खाना बनाओ जल्दी, ठीक है? हमसे नहीं बना। जो मिले वो बनाओ, हम नहीं जानत, हम नहीं जानत, चल लेते। अंदर बेड़ा उठने का ले, वो कर ले। अब ढाओ करो फिर। का मुँह कन में आए, ऐसे मिले हो ने, ऐसी महारानी बनी, पूरे घर का नौकर बनाए। अच्छो लगत है सो? जब नहीं बना तो कहाँ से बना दे? नहीं, अपने मन से तुम्हें बिल्कुल नहीं लगा कि हमारा बाप मताई। अरे यार, जब नहीं बना, कब तो नहीं बना, तो हमसे हम का करें? सीखने नहीं जाओ सो बिल्कुल। कहाँ से सीख अरे तो आज मताई बीमार है, आज तो कर सकती तुम। तो कर लेते, हमसे नहीं बनत यार। अब तुम करो, जैसो बने वैसो करो, ठीक है? चलो बनाओ, रोटी बनाओ, जैसी भी बने वैसी बनाओ, हम नहीं जानत कुछ। का बताइए अच्छी ब्यार भैया, भाई तुम्हारो जी खराब भओ तो समझ लो बहुत ही। कहाँ हो आए? मताई खां बिल्कुल ना देखियो। देखो काल से अब ऐसी रीनी रीनी है। अरे मोय पतो है दवाई का वालो, अब जो भूखन मर रहा, ऊको तो करो कछु। सो तना बहू से कह देता, आज बहू बना ले। अच्छा, बहू बना लेबे। हाँ। हम इतने दिन से कह रहे, सिखा लो, सिखा लो, सो नहीं समझ में आई कछु। अरे तो आज कह दो सो तना बना ले हैं। आज बीत गई, आज कहन लगे कि बना लो। हाँ, हाँ, अब तम अबे कही हमने उसे, एक टंकी भर आटो घोर के धरा उने सतुआ बना के। पूरी टंकी को? हैं, और उधर से का कहते हम कि तुम सिखा लो, ऊके लाने सिखा लो। अरे मार लो, पूरी टंकी को। वो लड़िया लो, मोई लाडली बहू रानी, मोई लाडली बहू रानी। ए बेटा, त तुम बना लो, नहीं तो जब मताई के बस। अरे हम पे नहीं होत, हम पे नहीं बनाते। तो हमें दे दो। दवाई का वालो। अच्छा, अब तुम उल्टो हमें ये डांट रहे। का बताइए बेटा। हमने जब कही थी कि गाँव में नकटो हो जो अच्छो नहीं लगत। अब बीते, अब देखे 17 जने, अब के बहू को खुआओ नहीं जाओ। का कहती बहू, का कहती? वजह कहती कि हमें सिखाओ नहीं जा, हम पे नहीं बनत, हम का कर लेबे, हमें नहीं पता कहाँ का है, कहाँ का है। ओ मताई की बिल्कुल नेंग ही नहीं आई, देखो तो ना, हैं? ये तो सिखाओ है, वो कह लगा, उन्हें आओ। का बताइए बेटा, हमारी गलती है। आराम, आराम दे जाओगे। अच्छो बैठाओ पलंग पे, ऊके गोड़े दबाए। देख हाँ, हाँ, तो ऊको लाड़ प्यार खाओ ज्यादा। ऐसे मूड़ पे नहीं बैठाओ जात, हमने पहले कही थी दद्दा। कही थी, कही थी बेटा, तुमने तो कही थी, लेकिन आज हमारी आँखें खुली, आज खुली हमारी आँखें। आज खुली? हाँ। अब सिखा लियो। अब सिखाने आए हैं बेटा। हाँ तो। ऐसो करो मत। 8 दिन घूरत रहे भाई, अब सतुआ सो, हाँ। 9 दिन रोटी बन जाए। बताओ नहीं तो जो तो फिर 2-2.5 बोरा तो ऐसे ही है साल को, हैं? ना। ऐसो करो बेटा, तना वो बंगाली डॉक्टर लुवा चलो, मताई है। हाँ। हाँ, चलो। ऐसो कर लो, पहले ठीक करवा लो, फिर सिखवा लियो। हाँ, चलो, चलो, उठो तो ना। उठ पाओ, उठ पाओ, अम्मा, उठ पाओ। उठो। चलो। तब पैसा उठा लाइए, खलती में धरे भलो। हाँ, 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 हाँ। चलो, आए हम। हाँ।